छाकाणि त तव्हां असांजो वजूद ख़तम थी वेंदो इज़ा शम्स कुव्विरत जॾहिं सिज खे वेड़ियो वेंदो वइज़त नुजूमुन क़दरत जॾहिं सितारनि खे लाथो वेंदो हर शइ ख़तम थी वेंदी हर शइ फना थी वेंदी पर उन वक़्तु सिर्फ़ु हिकिड़ी ज़ात हूंदी उहा ज़ात हूंदी रब करीम ऐं रब करीम फरमाए थो मूंखे ॿियो को कमु न आहे मूंखे का शइ जो कमु न आहे कुझु बि न आहे पर मूंखे इहो हिकिड़ो ई कमु आहे त मां हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ां थो ऐं ईमान वारो तव्हां बि उन जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ो मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्त वरी अलाह ताला फरमायो आहे वरफ़अना लक ज़िक्रक ए महबूब करीम मां तुंहिंजो शान तुंहिंजो ज़िक्र आला करे छॾियो आहे बुलंद करे छॾियो आहे जेकॾहिं केरु बि करे का ॻाल्हि कोन्हे तुंहिंजो रब तुंहिंजो शान बयानु करे थो तंहिंजे करे दोस्तो कोशिशि कयो जेको बि वक़्तु गुज़रे तव्हांजो हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ो छाकाणि त इन में ई तव्हां असांजी भलाई आहे इन में ई तव्हां असांजी चङाई आहे छाकाणि त तव्हां असांखे जेकॾहिं ज़िंदगी मिली आहे त हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके मिली आहे तव्हां असांजी मुहबतूं जेके आहिनि उहे मुंहिंजे आका मुंहिंजे हादी मुंहिंजे रहबर सॼण हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आहे तव्हां असांजो जेको मेलाप आहे उहो हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके आहे तव्हां असांजी जेकी हीअ मुहबत आहे पहचान आहे उहा आका करीम जी पहचान आहे इन करे तव्हां असांखे घुरिजे तव्हां असां मुहबतूं पकड़ियो ऐं आका करीम जो शान बुलंद बाला अलाह ताला कयो आहे हीअ तव्हां असांजी ज़ुबान खां बुलंद शान आला हर वक़्तु जारी जारी छाकाणि त हीउ जेको ज़िक्र नबी आहे हीउ तव्हां असांजे गुनाहनि जो कफ़ारो आहे हदीस मुबारक आहे त ज़िक्र औलिया कफ़ारत जेकॾहिं ज़िक्र औलिया जो जेको आहे उहो कफ़ारो आहे ज़िक्र नबी जेको आहे कफ़ारो आहे मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्तो जेकॾहिं औलिया जो जेकॾहिं ज़िक्र थिए त उहो असांजे गुनाह जो कफ़ारो थियो पर मुंहिंजा आका मुंहिंजे हादी मुंहिंजे रहबर सॼण हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको ज़िक्र थिए थो उहो अफ़ज़ल तरीन इबादत आहे इन खां का ॿी वधीक इबादत न आहे पर मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्तो मुंहिंजे आका मुंहिंजे हादी रहबर फरमायो आहे त असलात मेराजुल मुमिनीन नमाज़ मोमिन लाइ मेराज आहे तव्हां असां मुहबत रसूल खे बि सॾायूं आशिक़ रसूल बि सॾायूं ऐं आशिक़ अली मुर्तज़ा शेर ख़ुदा बि सॾायूं ऐं हज़रत पीरान सैयदना अब्दुल क़ादिर जीलानी जा मुरीद बि सॾायूं पर जेकर असां नमाज़ न पढ़ूं त असांजी मुहबत ज़ैफ़ आहे मुंहिंजो आका मुंहिंजो हादी मुंहिंजो रहबर हज़रत पीरान सैयद अब्दुल क़ादिर जीलानी कुतुब रब्बानी गौसे समदानी शहबाज लादकानी फरमाइनि था त अल्लाह ताला उन शख़्स सां नाराज़ हूंदो आहे त उनखे पंहिंजो सजदो न कराईंदो आहे पर जंहिंसां राज़ी थींदो आहे उनखे सजदे सज ॾींदो आहे मुंहिंजा दोस्तो कोशिशि कयो नमाज़ पढ़ो हीअ तव्हांजी नमाज़ जेकी आहे हिते तव्हां असांजी कामयाबी ऐं कामरानी ॾींदी त अॻिते बि तव्हां असांजे लाइ निजात जो छुटकारो आहे इहो ई तव्हां असांजे लाइ हर शइ आहे दुरूद शरीफ़ जेको आहे हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां हर वक़्तु जेकॾहिं पढ़ूं था हर घड़ी पढ़ूं था आका करीम फरमाइनि था मां दुरूद ॿुधां थो उन शख़्स जो जेकॾहिं डॉक्टर साहब पढ़े थो साईं मौली साहब पढ़े थो ॿियो को शख़्स पढ़े थो त उनखे अलाह जो हबीब थिए थो मां उनजो नालो बि सुञाणा थो ऐं उनजे वाल साहब खे बि सुञाणा केॾी न वॾी अफ़ज़ल ॻाल्हि आहे तव्हां असांखे घुरिजे त तव्हां असां हर वक़्तु दुरूद पढ़ूं तॾहिं त अलाह ताला जे हबीब अलाह ताला पाण फरमायो वलल आख़िरतु ख़ैरुल लक मिनल ऊला ऐं मुंहिंजा महबूब मां तुंहिंजो ज़िक्र अवल बि करे छॾियो आहे आख़िर बि करे छॾियो आहे हज़रत आदम खे माफ़ी ॾिनी तुंहिंजे इस्म जे करे हज़रत नूह नबी अल्लाह खे माफ़ी ॾिनी तुंहिंजे करे हज़रत अयूब खे माफ़ी ॾिनमि तुंहिंजे करे हज़रत ईसा खे माफ़ी ॾिनमि तुंहिंजे करे हज़रत मूसा खे जेकॾहिं तूं सिनान ते जेकॾहिं आयो त तुंहिंजे करे उनखे पहचान ॾिनी मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्तो हीउ ज़िक्र मुहम्मद करीम जेको आहे तमामु बुलंद बाला आहे ऐं जिथे थींदो आहे जीअं नाक़स सगोरे चयो यारी वारी जिन अकई तुंहिंजी रिज़्क़नि में बरकत पई आहे परहा पंजोणा हेल रहणा आईंदी थींदा छो न अमीर मुंहिंजा प्यारा दोस्तो जेके डॉक्टर साहिब हिते यारी मल्हाए थो ॿारहीं में मल्हाए थो अलाह ताला हिन जे घर में हिन जे सहन में हिन जे उताकुनि खे अलाह रोशन करे छॾियो आहे पर मुंहिंजा प्यारा दोस्तो जेकॾहिं तव्हां बि चाहियो था असांजी दिलियूं रोशन थियनि त हर वक़्तु दुरूद शरीफ़ पढ़ो नमाज़ पढ़ो छाकाणि त इहा ई तव्हां असांजे लाइ कामयाबी मिलंदी आहे अलाह ताला क़ुरान मजीद फरमायो आहे इन सलात तन्हा अनिल फ़हशा वल मुनकर बेशक नमाज़ जेकी आहे बुराई ऐं बुराई खां बचाए थी जेकर तव्हां असां चाहियूं था त पंहिंजा बचनि खे पाण खे तनाई खां बुराई खां बचायूं त नमाज़ जी ताक़ीद कयो ऐं अवल वक़्त में नमाज़ पढ़ो छाकाणि त इहा ई हर शइ जी कामयाबी आहे मुंहिंजा आका मुंहिंजे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान आहे आशिक़ जी नमाज़ जेकी आहे उहा तहज्जुद जी नमाज़ आहे तॾहिं अलाह ताला क़ुरान मजीद में फरमायो आहे सल्लल्लाहु अलैहि दुलूक शम्स ला बता व क़ुरान फजर इन क़ुरान फजर कान मसूदा व मिन अल-लैल फतहज्जत बिनाफिलतन लक अता यबसक रब्बुक मकाम महमूदा मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्तो अलाह ताला फरमाए थो ए महबूब पंहिंजो
उम्मतन के चओ जेकॾहिं मोहब्बत चाहिनि था मूंसां इश्क करणु चाहिनि था त तहज्जुद जी निमाज़ पढ़नि सॼी राति जेके आहे तहज्जुद जी निमाज़ पढ़नि जे सिज उभिरे उनखां क़ुर शरीफ़ पढ़नि निमाज़ पढ़ंदा रहनि त अल्लाह ताला बि राज़ी थींदो त ए महबूब तूं बि राज़ी थी जा। मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्तो अल्लाह ताला तव्हां असां सभिनी खे हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दर जी चाट चमड़ जी सादत नसीब अता फरमाए। दुआ आहे अल्लाह ताला जो त कोरोना जेकी हिन असांजे मुल्क ते आई आहे अल्लाह ताला इन खां बि असांखे पर्दो पनाह अता फरमाए ऐं हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिते जिते आशिक़ रही रहियो आहे अल्लाह ताला उन जी हिफ़ाज़त अता फरमाए। हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उन जे आल जी मोहब्बत नसीब अता फरमाए। मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्त हिकिड़ी ॻाल्हि करे दुआ खे कंदासीं। हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्यारी नियाणी अम्मा फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा हिकिड़े ॾींहुं पंहिंजे घर वारे हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा खे कुझु धर्म ॾिए थी त साईं मुंहिंजे लाइ ॾाढ़ू वठी अचो। पाण वञनि था ॾाढ़ू वठी अचनि था वठी करे वापसि जॾहिं अचनि था उहो ॾाढ़ू कंहिं फुरियो आहे ख़िरात में उहो ॾाढ़ू हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा ॾाढ़ू इन करे ॾिए थो। पाण फरमाइनि था मां ॾाढ़ू इन करे ॾियां थो त हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कौल आहे त दुनिया में जेकॾहिं अल्लाह जे नाले ते ख़ैरात कंदो त उनखे ॾहों मिलंदी आहे आख़िर त मां उहो अल्लाह जे नाले ते ख़ैरात ॾिनमि। घर आयुमि अमर साईं अर्ज़ु करे थी साईं मां तव्हांखे कुझु चयो हो वठी अचो पाण चवंदा मां अल्लाह जे नाले ते कुझु वक़्त में अचे थो को माण्हू दरवाज़े ते दस्तक ॾिए थो ऐं खोले थो दरवाज़ो हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा त मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्त को शख़्स बीठो आहे ऐं उन खणी आयो आहे कुझु शइ पाण चवंदा छा आहे ॾाढ़ू आहे पाण ॾंडी खोले ॻोल्हनि था त उन में नओं ॾाढ़ो आहे पाण फरमाइनि था हीउ मुंहिंजा न आहे साईं कीअं न आहिनि इहे मुंहिंजा न आहिनि वरी वापसि खणी वञे त कुझु टाइम खां पोइ मोटी अचे थो चए साईं हीअं ॾिसो पाण घणनि था 10 ॾाढ़ा की हा भाई हीउ मुंहिंजा आहिनि पाण शख़्स अर्ज़ु करे साईं पहिरियां ॾाढ़ू बि खणी आयुमि हाणे बि खणी हो तव्हां पंहिंजा न कया हे पंहिंजा कया त पाण हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा फरमाइनि था त हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कौल आहे त जेको शख़्स हिन दुनिया में अल्लाह जे नाले ते ख़ैरात कंदो आहे उनखे ॾहूण मिलंदो आहे ऐं आख़िरत 70 मिलंदी आहे। जॾहिं तूं नओं ॾाढ़ो खणी आए त मूंखे यकीन थियो त इहो हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कौल मुताबिक़ न आहे त मुंहिंजे इहे ॾाढ़ू न आहिनि छाकाणि त हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कौल आहे त 10 दुनिया में तोखे मिलंदा जॾहिं तूं 10 खणी आए त मूंखे यकीन थियो त मुंहिंजा ॾाढ़ा आहिनि। तव्हां असांखे इहा घुरिजे असां यकीन मुस्तकम कयूं त हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त असलात मेराज मुमिनीन त मुमिननि लाइ मेराज निमाज़ आहे। तव्हां सां यकीन हुजणु खपे त तव्हां सां निमाज़ पढ़ंदा त अल्लाह जो हबीब मिलंदो ऐं अल्लाह ख़ुदि पाण मिलंदो। मुंहिंजा अज़ीज़ प्यारा दोस्त जेकॾहिं अल्लाह जे राह में तव्हां ख़ैरात कयो था त पक ॼाणो तव्हांखे ॾहूण मिलंदी दुनिया में तव्हांखे ॾहूण ऐं आख़िरत में 70 मिलंदी। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। डॉक्टर साहब खे अर्ज़ु कंदुमि सिर्फ़ु साईं दुरूद गोसिया 3 दफ़ा पढ़े उन खां पोइ दुआ छाकाणि त हीअ असांजी तसल्लुल बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मद बिन मअदिल जूद वल करम वालिही व सहाबिही व बारिक व सल्लम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मद बिन मअदिल जूद वल करम वालिही व बारिक व सल्लम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मद बिन मअदिल जूद वल करम वालिही व बारिक व सल्लम। ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मद नबी साहिब ताज वल मेराज वल बुराक वल आला या रसूलल्लाह हुज़ुर हालना या हबीब अल्लाह इस्मा कालना या अल्लाह ही महफिल मीराज शरीफ की पांजे बारगाह में कबूल मक़बूल अता फरमा।
या अल्लाह नबी कुरान शरीफ में जेके शरीक थे सभी जे घर में खड़े तू आके तो अता फरमा या अल्लाह सभी के जिन्नात बलियात के बाद खान दूरी अता फरमा या अल्लाह सभी के जादू तोड़े का पर्दो पनाह अता फरमा या अल्लाह सभी के हुस्न इखलाक अता फरमा या अल्लाह सभी के नमाज पढ़े तौफीक अता फरमा या अल्लाह सभी के कुरान शरीफ पढ़े तो अमल करे हिदायत नसीब अता फरमा या अल्लाह ही की मिलाद शरीफ में महफिल कई वई है इन जे सवाब हदियतन तौफतन अकीदतन मोहब्बत नजरानतन हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुजूर पे या अल्लाह का मकबूल अता फरमा या अल्लाह हाज़िर तामल सलाम हाज़िर कलाम सवाब जेको कुछ पढ़े हुआ दुरूद शरीफ सवाब उन्हें सवाब हदियतन तौफतन अकीदतन मोहब्बत नजरानतन पीरान पीर सैयदना अब्दुल कादिर जिलानी कुतुब रब्बानी गौसे ज़रदानी शहबाज अजरा मकानी हुजूर पे या अल्लाह का मकबूल अता फरमाए बिस्मिल्लाह जमीला कादरिया नक्शबंदिया सिलसिला इमामिया मखदूमिया हबीबिया कलंदरिया बुस्तानिया शाजिया खुसूसन हाल जमाजा अजीज अकारिब उस्ताद मुर्शिद वालिदैन जेके हिन दुनिया में रिलत फरमाया या अल्लाह उन सभी जे रूह रहमत सभी जे दर्जा बुलंद अता फरमा खुसूसन हाजी महफिल खान हाजी साईं यासीन साहब साईं मोहम्मद आजम साहब आई साईं मदद साहब की वालदा वालिदा जे रूह रखो बिशन दर्जा दी बुलंदी अता फरमा या अल्लाह खुसूसन जेके हाल जमात मौजूद आहे उन जे अजीज अकारिब उस्ताद मुर्शिद वालिदैन जे रूह रखो बिशन हज़रत सवाब या अल्लाह उन सभी जे दर्जा दी बुलंदी अता फरमा या अल्लाह उन सभी जी कब्र कुशा दी सूरत अता फरमा या अल्लाह उन सभी के हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाड़ो नसीब अता फरमा या अल्लाह ये महफिल की मिलाद की रचाई है या अल्लाह जे हिन में हिस्सो वतो अदा में तन हिस्सो वतो है या अल्लाह उन सभी जो खैर अता फरमा उन सभी जे रिज़्क़ हलाल में खुशहाली अता फरमा सभी के दीन इस्लाम भलाई अता फरमा या अल्लाह जे बीमार हाल या अल्लाह उन सेहत कामिला आजिल अता फरमा या अल्लाह जी नबी अय्यूब अलैहिस्सलाम तमा सेहत कामिला आजिल अता फरमाई ई असा सभी मरीजन के सेहत कामिला आजिल अता फरमा खुसूसन साईं मोहम्मद जुमन साईं के जेके हमेशा इते सदारत कंदा आहिनि इन महफिल शरीफ की या अल्लाह उन के कामिला आजिला अता फरमा या अल्लाह उन्हें दर्द मर्द दूर अता फरमा या अल्लाह सच्ची बाबा साईं इब्राहिम साईं जो मौत आए गुलाम आहे या अल्लाह साईं मोहम्मद जुमन साईं गुलाम आहे उन जो या अल्लाह साईं मोहम्मद जुमन के सेहत कामिला आजिला अता फरमा खुसूसन साईं डॉक्टर साहब के सेहत कामिला आजिला अता फरमा या अल्लाह डॉक्टर साहब जे बाहर या अल्लाह डॉक्टर साहब जे अजीज अकारिबन खुसूसन साईं डॉक्टर साहब जे वडे साईं मदर साहब के सेहत कामिला आजिला अता फरमा या अल्लाह डॉक्टर साहब जे जेके भी दुश्मन आहिनि उन खे या अल्लाह ताक़ीद अता फरमा या अल्लाह उन हिदायत नसीब अता फरमा या अल्लाह जेके भी हिते हज़रत हबीब करीम आशिक मौजूद आहिनि या अल्लाह उन सभी जे मक़सद पूरा अता फरमा या अल्लाह जेके जुगा पंहिंजा न आहिनि अॼो की मिलाद सभी के पंहिंजा जुगा नसीब अता फरमा या अल्लाह अॼो के मिलाद सभी के जेके हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी चाट न चुमी सघिया असां सभिनी खे चाट चवण जी नसीब अता फरमा या अल्लाह असां सभिनी खे करबला बोला जी शाह नजब जी या अल्लाह बगदाद शरीफ ज़ियारत नसीब अता फरमा या अल्लाह ही मिलाद शरीफ पंहिंजे बारगाह में कबूल मक़बूल अता फरमा ऐं हिन मिलाद शरीफ खे सभिनी असां सभिनी ते रहम ऐं करम अता फरमा या अल्लाह जेके हिते हाल में मौजूद आहियूं या अल्लाह जेके हिते हलिया विया आहियूं सभिनी ते रहम अता फरमा करम अता फरमा या अल्लाह हिन हज़ारनि जे आमीन जे सदक़े मूं गुनाहगार जूं दुआऊं कबूल मक़बूल अता फरमा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व मिन्ना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम या अल्लाह असांजे शहर मोरे ते रहमत अता फरमा सोनी सिंध ते रहमत अता फरमा या अल्लाह मुल्क पाकिस्तान ते रहमत अता फरमा या अल्लाह सच्ची बाबा इब्राहिम साईं जे दर्जा दी बुलंदी अता फरमा उन दर्जा दी बुलंदी में असां सभिनी खे भागे भाई वार फरमा या अल्लाह जेके भी हिते मौजूद आहिनि या अल्लाह हिन मुल्क खे जेको भलारो मौजूद आहे उन जे आमीन जे सदक़े मूं गुनाहगार जूं दुआऊं कबूल मक़बूल अता फरमा या अल्लाह ही मिलाद शरीफ पंहिंजे बारगाह में कबूल मक़बूल अता फरमा या अल्लाह हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिलाद शरीफ आहे हिन में जेके भी मौजूद आहिनि सैयद कराम ठाहींदड़ जा जेके मुर्शिद करीम हिते मौजूद आहिनि डॉक्टर साहब जा उन्हनि जे सदक़े में असांजी दुआऊं कबूल मक़बूल अता फरमा اللهم تقبل توبتنا اللهم تقبل توبتنا واغسل حوبتنا وثبت أقدامنا وانصرنا على القوم الكافرين اللهم تقبل توبتنا اللهم تقبل توبتنا واغسل حوبتنا وثبت أقدامنا وانصرنا على القوم الكافرين اللهم إنا نسألك إيمانا كاملا ويقينا صادقا وعملا صالحا وراحة عند الموت وبعد الموت والفوز بالجنة ونجاة من النار رب زدني علما كثيرا فهما رب زدني علما كثيرا فهما رب زدني علما كثيرا فهما وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة المؤمنين ولا يزيد الظالمين إلا خسارا
अल्लाहुम्मा इन्ना नऊज़ु बिका मिन जहदिल बलाए व सूइल क़ज़ाए व दरक़ल शिकाए व शुमातल अदा। या अल्लाह या अल्लाह या अल्लाह सब्र ते रहमत अता फरमाए, करम अता फरमाए। हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मीलाद के सदके, हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वल्ले के उल्फन के सदके, हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वजुहा के चेहरे मुबारक के सदके या अल्लाह ते करम अता फरमा। असा सभी सगीरा कबीरा गुनाह माफ अता फरमा। या अल्लाह जेके नरीना औलाद ना है उनके नरीना औलाद अता फरमा। या अल्लाह जेके औलाद है उनके नेक साले फरमान बदार बना। या अल्लाह सभी के हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सच्चो पक्को आशिक बना। या अल्लाह इन घर वारन थे, या अल्लाह इन कलौड़ा बिरादरी के या अल्लाह से कामिला आज लाता फरमा। या अल्लाह जेके इश्क़ आका ने रसूल मौजूद आन सभी के विषय कामिला आज लाता फरमा। या अल्लाह डॉक्टर साहब है उन्हें वालिदैन का दर्जा बुलंद अता फरमा। या अल्लाह सभी के विषय कामिला आज लाता फरमा। या अल्लाह डॉक्टर साहब ने जो बाहर मौजूद है ओमान में साददा साहब, या अल्लाह रफनवाज साहब उन्हें सभी के विषय कामिला आज लाता फरमा। या अल्लाह हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदके इन्हें उस आका ने रसूल की हिफाजत अता फरमा। बेबरकत इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनु सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। लब्बैक सलातु व सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व सहाबिका हबीबल्लाह सल्लल्लाहु अलैहि व सल्लम करीम व अला आलिहि व सहबिहि अजमईन।